अब्बास बाकी घणा माण्हू पोइते रहिया आहिनि परदादारनि मां मौला ॿ बीबियूं अंदरि हुसैन फरमाए तो कहिड़ियूं बीबियूं फरमाइनि त हिकु जनाबे रुबाब ॿी जनाबे सकीन हुसैन अंदर आयो फरमाइंदा रबाब जे नथी हलणो तू मदीने तरसी पाओ बाज़ारों ॼाणन या ज़ैनब ॼाणे इन इलाके मां रहो जेॾी महिल दरबार जो नालो आयो साइण फरमाए थी मयारू न ॾे मां कोई ज़ैनब खां वधीक हिकिड़ो मिंट ॿुधो हिकिड़ो मिंट ॿुधो हे मखसूस ॾींहं आहिनि 10 वरी अलाए ईंदड़ साल केरु जहिड़ो अचो त गॾिजी ईअं मुकान ॾियूं जो कदम कदम ते ज़ैनब जी मां दुआ ॾिए ऐं चवे त हे मुंहिंजे हुसैन जा अज़ादार था वञनि पिया सैयदन जा मुकानी आओ मुझी आकाज़ादी जन के हुसैन ॾिठो हिक दरवाज़े के तालो हणी चाबी कढे थी हिन पासे ॾे ॾिसी वरी चाबी मथे थी हणी फरमाइंदा रबाब छा ॻाल्हि आका मां दरवाज़ो बंद थी कया तुझी 7 सालन जी धीअ सुगरा ज़मीन ते वेही चंदी अम्मा जे सगी धीअ हुजां त मूंखे न छॾियूं वञे चल दुनिया जो कोई गम न ॾिसो चल दुनिया जो कोई गम न ॾिसो चल दुनिया जो कोई गम न ॾिसो मालक दफ़ा पढ़ा हुसैन जो आज़ादार ऐं मुकाणिया मूंखे ज़ैनब जे ग़रीबी जो कसम आई और रोवण भी कंहिं कंहिं खे अता थी मिलंदो आहे जंहिंजो जेतिरो नसीब हुजे तू इमाम बारगाह में तो रोवे जहिड़ो चओ कसम खणा मां माण्हुनि खे ईअं वींदे वींदे रोअंदे ॾिठो पंहिंजो पाण खे चवंदा था वञनि ज़ैनब ऐं बाज़ार इहो बि कोई जोड़ा मालक दफ़ा मालक दफ़ा मालक दफ़ा मालक दफ़ा अच्छा रुबाब चाबियूं मूंखे ॾे मुंहिंजा जुमिला न आहिनि मिंबरे हुसैनिया कूड़ ॻाल्हाइण हराम परावा जुमिला पढ़ी पाण ॾे मनसूब करे पंहिंजो नालो कमाया 14 त ॾिसनि था हे जेको जुमिलो थो पढ़ा मरहूम मोहम्मद अब्बास कुम्मी मरहूम पढ़ंदो हो हुसैन चाबियूं वठियूं जेॾी महिल सुगरा ॾे हलियो जनाबे सुगरा पंहिंजी चादर विछाई हुसैन जे पासे ॾे मुंहुं करे चई आ कुबरा जा बाबा आ चादर ते वे आ सकीना जा बाबा चादर ते वे हौसले सां हौसले सां हौसले पहिरियों चयई आ कुबरा जा बाबा चादर ते वे दुआ घुरो ओ हेॾो मसाइब हिकु दफ़ो हथ खणो हुसैन जे सद ये हथ मथे खणो ना मुझा मौला तोखे अली जे उजड़ी थी जे परदेस वञण जो वास्तो आ साईं नसीम शाह के शिफाए कुल्ली अता फरमा ऐ मुझा मौला इन जवान जो हाजतों पूरियों फरमा मुझे भाउ के औलाद नरीना अता फरमा मौला बच्चा अहिड़ा ॾे जो घिटन में भी चवंदा वञनि हुसैन हुसैन
बस वही इलाही आमीन जुमलो अॻिते रहिजी न वञे आ कुबरा जा बाबा आ सकीना जा बाबा यो लफ्ज़ चई अंदाज बदलाए आ सजाद जा बाबा हुसैन ड्रोड़ी अची भाकुर पाए चे तो सभिनी जो बाबो आ पांजो नालो नथी खणे रोई जदी जकी प्यारा थई से वठियूं तो वने मां बीमारा ओ मुझा लखीणा बाबा सोगरा जी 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 सोगरा अड़ी कई तरकीब कर मां बे वन्या तू भी टिकी पो बाबा एक दफो मेहरबानी कर चाचो गाजी नहीं है जरी मल जे चाचो गाजी नहीं हुसैन फरमाए तुझे अब्बास इते टिकाया ज़ैनब जी चादर बाबा चाचो वठियूं वन अली अकबर ॾियूं वन जे अकबर इते टिकाया ॾहीं जे सुबह जो आज़ान रोई जदी बाबा सभिनी के वठियूं वन तुझी मर्ज़ी आ तू इमाम लेकिन हिकड़ी मेहरबानी कर भला ज़ैनब ॾियूं वन हुसैन फरमाए तुझे ज़ैनब इते टिकाया बाजार में ही केर वींदो केर ॾसींदो जो मुझो नमाज पढ़ंदे मारियो वयो आ मुझो सजदो कंदे मारियो वयो आ मुझो हुसैन नमाज़ी आ घणो रुनायो हिकिड़ो जुमिलो ॿुधो दुआ ॾियो बाबा भला दरवाजे ते विहार जिए सजनन जा उठल जिए सजनन जा उठल मानसा किए था वनन रोवण वारा जरी मला हलण लगा उठ कोई अड़ो मौक़ो आयो सजाद ऐं अब्बास गरजी चयो हुसैन जरा भी सुगरा तोड़े जो बीमारा भितन जा आसरा ॾींदी चवंदी थी वञे हिकु दफ़ो मिलियो वञो ओड़े था वञो जॾहिं मोटणो कोन्हे 40 घरन में मरी वेंदी बीबियूं लथियूं कथाउर में बीठियूं बीबियूं लथियूं कथाउर में बीठियूं सोगरा हिक हिक मिलण शुरू कयो अली जी वडी धी सा मिली प्यार कयईं मिलंदे मिलंदे जरी मल रबाब जो वारो आयो अल्लाह करे तू समझी पवे जिया मां के भाकुर पातई दामन मां छिकायस पोइते जो निहारे सकीना रोई जदी भी सब मोटी दई ओ मुझो वतन शाम सकीना मुसा मिली वट वरी मां नहीं दीवा मुझी खबर शाम बन भी ओ मुझी विछोड़े जी मलका भेण रब्बना इग़फिर लना ज़ुनूबना व इसराफ़ना फ़ी अमरिना व सब्बित अक़दामना वंसुरना अलल क़ौमिल काफ़िरीन रब्बे ज़िदना इल्मन व यक़ीनन व अलहिक़ना बिस्सालिहीन अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलिहि